सासू जी, पगे लागूं। वाह बींदणी, खुश रहो, भगवान सोड़ा सुंदरी अमर राखो। अरे बींदणी, थू आज वेगी घणी उठी बेटा, एड़ी वेगी किकर उठी? अरे सासू जी, आज मारो ससुराल में पहलो दिन है, तो पछे मैं जल्दी उठी। मां मम्मी कियो कि जल्दी उठनो सीजे। हाँ बेटा, जल्दी उठी, बढ़िया काम कीधो। अरे थू यूं कर, हिनोन बीजा करना आव ने पछे रसोई में हाल के, जको मैं वताऊं जको वणाई दे मीठा में न। सासू जी, मैं हिनोन तो कणी 5 बजे कर दियो, ने मैं आते दूर रसोई में हेती। तो बींदणी हाल मीठा में मैं केवूं हीरो बीजो कोई वणाई दे। अरे सासू जी, मीठा में मैं गाजर रो हलवो वणाई दियो। अरे बेटा, तू तो आज मने पहले दिन ही खुश कर दी, गाजर रो हलवो वणाई दियो। अरे हलवो वणायो है तो भगवान ने भोग लगायो, कृष्ण भगवान ने? हाँ, हाँ सासू जी, मैं भोग ही लगाई दियो। ए सांवरिया सेठ, आपरी मेहर है जने मने एड़ी बढ़िया संस्कारी वहू मली। अरे बेटा, थने अतरी वातो हेंग कुण हिकाई बेटा? थने कुण कियो अतरो हेंग वणावणो, जल्दी उठणो न? अरे सासू जी, मारी मम्मी मन रोज रोज हिकावती, बेटा सासरा में रेवणो है, जल्दी उठणो, जल्दी उठे न काम करणो, खाणो वगैरह वणावणो, हलवो वणावणी तो मन मां मम्मी पहले ही सिखाई दियो तो कि पहली रसोई में कोई भी मीठो वणावे तो कोई भी कह सके कि भाई कोई वणावणो के हीरो वणावणो के हलवो वणावणो के। जब मैं गाजरो पड़ी थी तो मैं होसियो, मां मन में आयो कि मैं गाजरो हलवो वणाई दूं आज तो। वाह, वाह बेटा, वो तो बढ़िया काम कीधो तू। वाह बेटा, तू मैं हलवो वणाई दियो के तो बारे लाई ने हेंगो नी वाटक्यो में घाल घाल ने परोस दे। हाँ, हाँ सासू जी, थे हालो बारे बैठो हेंग जणा, मैं लाऊं सूं हलवो, हेंगो ने परोसूं। अरे बेटा, हेंगो ने हलवो परोसे, ते थू थारे कमरा में जाइजे, थोड़ी दूर आराम कर दीजे। सुबह कण टाइम रा उठी, हेंग घरो काम कीधो, रसोई हेंग काम निवेड़ियो सब। अब थोड़ी दूर आराम करजे। तन तो ठा है, ब्याव रे भागे दौड़ में, हैं, रोज वेगो उठनो ने मोड़ो हूणो ने रात रा आधी रात तक हूता ने थाका भी यार, थारी तो जीव है नी, तू जा थोड़ी दूर आराम कर दीजे। हाँ बेटा, तन ठा है, काले थारे हनीमून रो टिकट कढायड़ा, तो वटी उठने जल्दी जावणो पड़ी गाड़ी माती, हैं? ने वटी अटी अटी फरो ने थाकावो, तू जा थोड़ी दूर आराम करजे। वाह मम्मी जी, थे मारो कतरो ध्यान राखो। हाँ, हाँ बेटा, ध्यान तो राखणो पड़ी, हैं? तू मारी वींदणी है, जो ध्यान राखणो पड़ी, मारे एक एक वो है, हैं? तो थारो ध्यान नी राखूं तो कनो ध्यान राखूं? वाह, वाह बींदणी, मैं हालू री हूँ, झट लेने आई जीजे बेटा बारे। हाँ सासू जी, थे हालो, मैं लेने आऊँ। अबे सबो ने हलवो पुरुष दियो, हेंग घणे राजी विया, हेंग खुश विया। अरे मन तो अतरी चिंता हेती कि मम्मी केवती कि हावरा वाळो रो दिल जीतनो घणो मुश्किल वेवे। अरे आज तो मैं तो पहले दिन ही मारे हेंग हावरा वाळा दिल जीत दियो। हेंग जणा खुश वेग्या तो वण में खुशी में मारी घणी खुशी वेगी। मैं तो जाऊँ कमरा में, सासू जी के थोड़ी दूर आराम कर दे, थोड़ी दूर आराम कर दूँ कोई। अरे भाभी, ओ भाभी, देख, हुता केड़ा जणे, घोड़ा वेस ने आराम थी हुता है जणे। ठा नी पड़े, हैं? के बारे हेंग मेहमान बैठा है, नट माय इनकी कर हूँ मैं। अरे दीदी, कोई वियो? हैं? अरे भाभी, कोई वियो? अट my N हुता कीकर, काम कोनी थारे? अरे दीदी, मैं थाकी वेगी जो मैं के थोड़ीक दूर आराम कर दूं। थने तो ठा ईस है, ब्याह में रोज रोज वटे नींद ही नी लरी जे पूरी। अरे भाभी, वो थोरो पीर कोनी है, अटे हावरो है, हैं? हावरो वो माथे कतरी जिम्मेदारी है, हैं? ने थे अटे आइन हुई गया, यूं नी कि भाई कोई काम करूँ के बारे के। अरे हेंग मेहमान आयोड़ा जको ने बारे हेंग पूछ रिया कि नवी वींदणी कटे, नवी वींदणी कटे। अरे मैं वणा जाइन यूं केवूं कि मोरे नवी वींदणी लान थाकी घणी वेगी जको हुती है कमरा में, हैं? हालो उठो, बारे हालो उठो। हाँ, हाँ दीदी, आऊ रियो बारे, थे हालो। अरे सासू जी तो खुद ही कियो कि बेटा थोड़ी दूर जाइन आराम कर दे। जण मैं आराम करण लागी, हैं? ने नणंद बाई I ने मने कतरा हुणे ने गया परा। बारे हालो नी, यूं कोनी ने पीर कोनी ने। कोई कोनी, हमें के तो जाणो ईस पड़ी बारे, कोई काम भाई कोई नी। हमें कतरी टाइम वी, मने तो भूख ही लागी, हमें कोई न कोई खावणो पड़ी। हाँ, खीर है, थोड़ी खीर खाई लूँ, हवेर की भूख लागी मने तो। भाभी, कोई करो रिया हो? कट लेन जाओ वाटकी खीरी? अरे दीदी, ले जाऊं कटे? मने तो भूख लागी, हवेर की कोई खादो ही कोनी। जो हमें मैं क्यो रसोई में आई तो मैं क्यो कोई न कोई थोड़ो खाई लूँ, जो मैं क्यो थोड़ी खीर ही पी लूँ। अरे भाभी, थोने थोड़ो कोनो ठा पड़े कि नी पड़े, हैं? अटे हावरा आएगो, हावरा हो, पीर कोनी है थोरो, हैं? जो मैं पहला रोट खाई लूँ। अरे थोने थोरी माँ कोई हिकाई ने भेज्या कि नी भेज्या कि हावरा में हेंग हावरिया रोटी खवाण ने बाद में रोटी खावणी, हैं? पहले लेन बे जाओ, खाई लो। दो मने दो वाटकी। अरे दीदी, मने भूख लागी थी, जण वास्ते लीधी थोड़ी खीर। हाँ, तो भूख लागी, अतरीक दूर में कोई फर्क नी पड़े। खावा दो हेंगो रोटी, बाद में खाई लीजो। कटी जाई री कोई? अरे बींदणी बेटा, तू उठ गई, थने आराम करा रखियो तो, हैं? वाह, वाह बेटा, उठ गई तो कोई कोनी, हालो बारे हवे। अरे बेटा, वाव री लुगाई हेंग थने देखा वास्ते आवे नी, जण वास्ते हाल बेटा बारे हेटी बे। हाँ, हाँ, सासू जी, हालो। अरे मम्मी, थोने ठा कोनी, हैं? अरे थोरी बींदणी थोड़ी घणी हिकावो, हैं? अने ठा कोनी कि घरा कोई रीति रिवाज है? अरे हाँ, हाँ बेटा, धीरे धीरे हीकी। हाल आई है, नवी नवी है, होळे होळे हेंग हीक जाई। ले बींदणी थू तो आ बेटा, बाहर आ। अरे मम्मी भाभी ने कोई हिकावे कोनी, हैं? मम्मी जोणे के मारे नीठा नीठ बू आई, हैं? जो अतरो के के वणो नी अतरा होरा राखे रिया, आराम कर दे मायने, वो कर दे। अरे मम्मी नी हिकावे तो कोई, मैं नणंद बैठी हूँ, मैं घणी हिकाई दूँ वने, सीधी सिलेंडर करूँ एकदम। अरे खीर पड़ी है, मेलन का करूँ, मैं पी जाऊँ, खीर तो मस्त बणियोड़ी है। अरे तू कोई करे री, वीर नी वी अजे? अरे तैयार वी जान जल्दी जल्दी। अरे गाड़ी टाइम पे ढूकी है। अरे हाँ हाँ, मैं वेगी तैयार, हेंग कपड़ा वगैरह तो घाल दिया हूँ। हाँ, मैं कोई कहती, मैं हाड़ी पहन हालूं के दूसरा कपड़ा पहर दूं? ए, नी, नी, अठे दूसरा नी पहरना। अरे ठंडा है, मम्मी तो कोई नी केवे। अरे जीजी रो हवा वेड़ो से जको वा मार कोई न कोई कही। हाँ, हाड़ी सावे ती, वठे जाइन पर दूसरा कपड़ा पहर जे तू बढ़िया। मम्मी, ओ मम्मी, आवो नी, टेम वे जाई। मम्मी तले में करूँ, जाऊँ मैं। हाँ, हाँ, मैं बेटा खुश रहो, हावल जाइजो, पोसे ने फोन करजो। सासू जी, मैं पगे लागू थोरे। हाँ बेटा, खुश रहो। हावल जाइजो बेटा, ध्यान राखजो। हाँ, पोस ने फोन करजो। हाँ, हाँ मम्मी, गाड़ी टाइम वेगी, मैं जाऊँ बे, हो, पोस तो मैं फोन कर दूँ थारे, तू चिंता मत करजे। अरे भाई ने भाभी ने कटने जाओ रियो, हैं? कोई भाभी ने पीर पोसावन जा रियो कोई? हाँ, हाँ, कुण कियो पीर पोसावन जाए? मैं तो जाऊँ रियो घुमाने। हैं? घुमाने? की जगह जाओ घुमाने? अरे दीदी, की जगह कोई, गोवा जाऊँ रियो घुमाने, हनीमून मनावाने। अरे भाई, थाने थोड़ी घणी हरम है कि नी है, हैं? अरे व्याह वियो ने 2 दिन विया, ने थे घुमान जाओ। अरे थारे हमें नवी नवी नौकरी लागी है वटे, हैं? नौकरी में जाणो जरूरी कोनी, घुमान जाओ रियो, बींदणी ने घुमान लेन जाओ रियो। अरे दीदी, तो हेर दी कोनी, छुट्टी ले ली 10 दन री, ने छुट्टी दे दी वे, खुश खुश वेन कह दियो कि भाई नवी नवी व्याह वियोड़ो तो जाओ तो खरीज के, छुट्टी दे दी। मैं कह दी थने, कोई जरूरत कोनी जावा रो, बैठ जाओ घर में। काले वारी आई बींदणी ने हनीमून ले जाऊँ घुमाने। कुण ले जाता? ये नवा नवा टूटका नी करना। पहला कुण जावता? कोई जावता? अरे दीदी, हैं? टिकट तो थे पहला कढ़ायोड़ो। व्याव रे पहला ही कढ़ायो, 2 महीना पहला। अबे टिकट एन टाइम में थोड़ी मले जको। पहला कढ़ाई ना के तो टिकट। अबे टिकट कंफर्म वियोड़ा ना, मैं थोड़ी कैंसिल वे जको हाथों हाथ। हाँ तो कोई वेगो, टिकट कढ़ाया तो पाछो कैंसिल नी वे, कैंसिल करे तो टिकट। हाँ कोनी, हैं? वावरी लुगाई रोज आवे कि भाई नवी बींदणी देखना आवो, नवी बींदणी देखना आवो। ये कोई ठा कि नवी बींदणी तो है ही कोनी भाई, घूमे नी गया है। हाल तो मेहमान है अतरा घर में, हैं? मेहमान गए कोनी, ने मेहमान और पहला थे अटू उलाळो घाल ने कमो जाओ रिया। कोई लुगाई आवे, वावरी वटली आवे, तो वणन कोई जवाब दो मां? मैं थने कह दियो, चुपचाप कोई जावणो ने कोई करनो। ये नवा नवा दूध का नी करना। अपोरे पहला ही टाइम में कोई कोई जाता नी हनीमून ने, कोई नी जाता घुमाने। मोरे व्याह वियो, मैं तो नी गया कटी। अरे दीदी, थारी टाइम में पहला नी जावता ना, अबे जावे रिया हेंग ने मोर टिकट लायोड़ा है तो कोई वे गयो। अरे मम्मी कट गई, मम्मी ने ठा थोड़ी पड़े, मम्मी तो अतरो यूं जाणे के बींदणी कोई आई है। मम्मी, ओ मम्मी। अरे मम्मी, थाने थोड़ो घणो ठा पड़े कोनी? अरे, अरे बींदणी ने बेटा रे प्यार में थे अतरा कीकर पागल वे गया हो, हैं? तो यूं ठा ही नी पड़े कि अबे वे काले वारी आयोड़ी बींदणी हम बेटा ने लेन जावे री है, घुमान जाओ, घुमान जाओ गोवा। अरे बेटा, जावा दे कोनी, हैं? हेंग जाय रिया टाबरिया फराने, तो ऐसा जावता नी। अरे बेटा, मैं मेलू री हूँ तो थू ना क्यों केवे री है? अरे मम्मी, थे अति थोड़ी वो रे सूट देन राखो रिया हो नी। अरे देख लीजो, आईस बींदणी थोड़ा माथा माथा डांस करेला। अरे बेटा, कोई नी करे, मारी बींदणी घणी समझदार है, घणी होशियार है, हैं? तू जावा दे, थू कोई नी रोकणो। सा जावता टाबरिया फरे ना आई 4 दिन। मम्मी है के, थार तो मुंडो कोनी, थाऊ ना नी केवीजे, बाकी मैं नी जावा दूं, जाओ दे कोनी किकर जाओ। हाँ, खबरदार है, घर में थी पग बारे धर दियो तो। जाओ घर में, कमरा में जाओ। ला, हाँ लागी कमरा में हालो, हम पाछा वटने। नी जावा दे दीदी रे तो हवा भी अड़ी सी। ए, बो टिंगन लायोड़ा नी कोई करो यूं। अरे, के दियो, हुणे कोनी, चुपचाप कमरा में। अटे ठरको मारो हाले, व्याव करने हावरे सो घी नी। जब मैं केवू जू वे सब। देखो थे, जाइए हनीमून लाई। हाँ। मारे बैठे बैठे यूं कर दे, मम्मी कोई नी बोले जण वास्ते। हाँ। जावा ही नी दऊं, जाओ दे कोनी किकर जाओ। अरे, मैं तो देखियो, हैं, कि मारे ससुराल में तो हेंग बढ़िया है। अरे, मने कोई ठा नणंद एड़ी निवड़ जाई है। अरे, 2 दिन विया मने आवतो नी, जको मारे माथे कतरो रोब जमावे, काले मने कतरा ही हुणेन गया परा, हैं? अरे, मैं वट खीर पीती जको मारा हाथ में थी खीरी वाटकी ले ली, हद वे गयो। हमें हनीमून में जावता, जको रोक दिया कि नी जावा दो तो नी जावा दो। अरे, मैं होसू री हूँ, मैं हाल नवी नवी हूँ, मैं कोई बोल नी सकूँ, ने कोई के नी सकूँ, जनो वे फायदो उठावे रिया है। हैं, मम्मी ना कियो है के ससुराल में जावणो है तो पहला वणन कोई भी नी केवणो, वे केवे जो हुणनो। अरे, मार सासू जी तो घणे बढ़िया है, हैं, अतरो मन कोई नी केवे। बाकी आ नणंद देख रोब जमावे जको। हैं, एक झटका मारो हनीमून कैंसिल कराई दियो। अरे, जण में अणोरी कोई बोला री हिम्मत नी वी। ने सासू जी कोई भी बोलने अतरो कोई नी कियो के थोड़ो ही कियो के बेटा जावा दे, नी तो बात झट देखो ने कह दियो कि नी जावा दो तो नी जावा दो। हैं? अरे, व्याव रे 4 महीना पहला टिकट कढ़ाया, हैं? अरे, अणन ठा कोनी के मोरा माइलो मन कतरो करतो के ब्याव वई न बाद में हनीमून जाओ न वटे घूमो न वटे घूमो न एड़ा कपड़ा पहरो न मैं पहला हूँ शॉपिंग करने हेंग कपड़ा लाया अतरा ने एक झटका में कैंसिल कराई दियो। अरे भगवान, केड़ी नणंद मिलगी मने। ए, फोन कनो आवे रियो? अरे मम्मी रो फोन। हाँ मम्मी बोल। अरे बेटा, कोई वियो? हनीमून निकल गया? गाड़ी में बैठ गया? अरे मम्मी, मोरी किस्मत कटे अतरी अच्छी जको हनीमून जावा वास्ते। हैं, मारी नणंद ना के दियो। अरे मम्मी, मैं थाने कोई बताऊं, अरे मारी नणंद अतरी वंटी है, नाक में दम करने राख दियो। अरे बेटा, कोई वियो एड़ो, हैं? अरे मम्मी, थारा पावणा तो घरे आई गया, रिक्शो लेने आई गया था, मो हेंग निकलिया बारे गया हॉल पे। सासू जी वे भी कह दियो, हाँ बेटा, हावल जाइजो, पोसे ने फोन करजो। अरे जटे तो मारी नणंद आई कटो कटुई, हैं? आवती वी ने अतरा हेंग हंगामो कर दियो घर में, ने कतरे ही मने हुणाई दिया, ने कतरे ही अणा ने हुणाई दिया, ने कतरे ही उणी माँ ने हुणाई दिया, ने ना कह दियो। अरे बेटा, थारी नणंद आवा एड़ी कोई? अरे माँ, तू पूछीस मती। हैं, वण दनु आई, वण दनु मारी नणंद तो मारे हाथे आड़ा खेड़ी, आड़ा खेड़ी करे री एक तार। तो भी हाल तक तो मैं मुंडो खोल ने कोई नी बोल्यो। अरे मम्मी, थे कोई को बाकी, हैं? मैं रोटी खावा ढूकूं तो मैं हाथ में ले ले ताना ठोके। अरे मैं आराम करूं तो ही मने ताना देवे। अरे मैं कोई करूं, मने कोई समझ में नी आवे, काम करूं तो ही मारी नणंद तो बोलती रहे, ने नी करूं तो ही बोलती रहे। अरे बेटा, तो थारा हाउजी कोई केवे कोनी था नणंद ने? अरे मम्मी, नणंद रो तो ठा कोनी, बाकी मने तो मारा हाउजी कोई नी केवे। वाह बेटा, तो ठीक हूँ रहीजे, फोन रखो बेटा, हाँ। हाँ, हाँ मम्मी, ठीक हूँ रहूँ, थे चिंता मती करजो। ए, मैं मां मम्मी ने घणो ही टेंशन देवणी नी चाहूँ, ने नी केवणो चावती, बाकी करूँ कोई, हैं? अरे, आज एड़ी मोटी बात वेगी, हनीमून कैंसिल वेग्यो। ने मम्मी रो फोन आयो जण तो बस मन नी रेवीजो, केणो ही पड़े नी। अरे, मां मम्मी बीपी शुगर हेंग हेवे, जको चक्कर आई जाए देण करे तो। अरे, मैं अटे हेती जण तो देखभाल कर देती। हैं, मां नैनकी बेन लान देखभाल करे री है। अरे, बाकी करूँ कोई, मम्मी ने तो कड़की कर केवीज को, बाकी नी केवणो तो मम्मी ने मैं। अरे, फोन पासो कीकर आयो? हेलो, हाँ रिंकू बोल। अरे जीजी, मम्मी ने चक्कर आई गयो, मम्मी तो हुती है। अरे, हमें कॉलेज आई जण ठा पड़ियो, अब उठणो री तो उठी कोनी री है। अरे जीजी, थे झट आई जाओ, मने घणी टेंशन वे री मम्मी री। अरे रिंकू, तू टेंशन मत कर, मैं अबार आऊ रियो, हाथों हाथ आऊ रियो बस। ए, मैं कोई करूँ अबे, अणन पूछ लियो। हैं? अरे अणन फोन करने कहणो पड़ी, मम्मी तबीयत ठीक कोनी, जावणो पड़ी। अरे हेलो, अरे थे घर आई जाओ, मां मम्मी तबीयत ठीक कोनी, वटे जावणो है। अरे हाँ, हाँ, आई गयो मैं। अरे कोई वियो, तू रोवे क्यों री है? अरे रिंकू रो फोन आयो, मां मम्मी ने चक्कर आई गयो जको पड़ गई। अरे मां मम्मी री तबीयत ठीक कोनी, हालो मां मम्मी कन ले जाओ मने। अरे हाँ, हाँ, हालो, तू रोती चुप रह जाओ, पहले हालो। अरे, अरे, एड़ी उतावळ में कट जाओ रिया कोई? अरे दीदी, अन मम्मी तबीयत ठीक कोनी, चक्कर आई गयो, पड़ गया नीचा, जो जाणो पड़ी वटे। अरे अनी बहन फोन करे री है, मने टेंशन वे री है जोरदार, जको बहन कह के, तू आव, तू आव, जो मैं जाओ दो जना मने हॉस्पिटल लेने जाओ। अरे देखो, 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 बाना जोर बनावे, हैं? हनीमून रो ना कोई कियो, हैं? मारो बीमार वीमार नाटक कर दिया कि भाई अणमास तो घरू बाहर निकलनो है, जाणो है। अरे मैं तो कहूँ थने थोड़ी घणी हरम है कि नी है, हैं? अरे हनीमून कोई कैंसिल वियो, थारी माँ तू बीमार कर दी, हैं? हाँ, जण काले घर कोई वे जाई, तो तू तो कहती मारी माँ मर गई, तो मने तो वटे जाणो पड़ी। अरे दीदी, थे मने कोई भी बोलो नी, मैं सहन करूँ। अरे मैं तो कहूँ मारी माँ रे वास्ते मैं एक शब्द सहन नी करूँ, हैं? थे मारी माँ ने क्यों बोलो रिया? अरे देखो थे जबान करा ढुकी, हैं? हमें बोला ढुकी तुम्हारे। अरे दीदी, थने हाथ जोड़ू, मने जावा दो अबे। दीदी देख, मारे हाउजी री तबीयत घणी खराब है, मने जावा दे तू। अरे भाई, देखे थने, हैं? अरे 4 दिन नी लुगाई आयो ने, तू लुगाई रो गुलाम बन गयो पूरो। हैं? नेड़ो हावरो जानो मतलब कोई? तू यूं हेंग दन दौड़ दौड़ जाबो करी थारे हावरे। अरे मैं तो कहूँ हमज, हमज। अरे तू अतरो थारी लुगाई रो यूं कहणो मोने नी, तो थारी लुगाई थने एक दिन माथा माथे बेन डांस करेला, नाचेला। हाँ, थने उंगलियां माथे नचावेला पछे यूं। हमें ब्याह वेग्यो, हावरे आई गया। हमें पीरियो रो हेंग दन होश कीदो कोई नी वे। हमें हावरे रो होश करो ने अटे जिम्मेवारी लो। हैं, अटे काम करो। नेड़ो पीर है जना मतलब ओ नी दौड़ दौड़ पीर जाओ परा। अरे दीदी, मैं सही केव री हूँ, मारी मम्मी री घणी तबीयत खराब है। मैं मार थोर कने यूं बहस करनी नी चाहूँ, मने जावा दो। अरे थे उबो उबो मुंडो कोई देखो, हालो कोनी वसे। हाँ, हाँ, हाल। गया तो सो गया, आवा दो फासा इन कटे कण दंड में वाली। फासा तो नी साई नी। देख, फासा आवे जणे थोड़ी खैर नी है। फासा सबद नी सिखाऊं तो मारो नाम मत जाण जते। आव, आव बींदणी, की करे था मम्मी तबीयत ठीक वी अबे? ए सासू जी, मम्मी तबीयत कटे ठीक वी। डॉक्टर कन ले गया, डॉक्टर केवे कने आराम करावो। ना अबे तो मम्मी री बहुत तबीयत खराब ही से। हाँ, हाँ बेटा, बीमार मनखो री देखभाल वतीस करनी पड़े। हाँ, अबे थार तो ब्याह वे गयो, ने थार नैनकी बहन है तो वा कॉलेज जाती हुई, सुबह सोमरा आती हुई। अरे लाण वेवण सा कने कुण रे दनरा? हाँ सासू जी, कोई करूँ, टेंशन तो नी स्वात री है, हैं? पर छोटोड़ी बहन कॉलेज जावे परी ने मैं अटे आई गी। अरे मैं तो केवूं मारो भाई वेतो नी तो आज मां मम्मी री देखभाल होरो करतो नी। अरे बेटा, चिंता नी करनी बेटा। ए कोई करूँ सासू जी, मने आज घणी चिंता वे री है। हैं? अरे मैं अठे सो आई, बाकी मारो मन वठे मारी मम्मी कने लारे। ए बेटा, टेंशन नी करनी, हैं? कोई करो, भाई नी है तो कठूं लावो। अरे भाई कोनी तो कोई वियो, थे दो बेटी हो नी बेटा, ए भाई सो, कोई होच नी करनो। हो सासू जी, एड़ी सोच सबो री वेवे नी, तो आज मने अतरी तकलीफ नी वेवे। अरे बेटा, थने के जन थने चिंता नी करनी, हैं? अरे तो थारा पीर अठूं है ही कतरो आगो, नेड़ी तो है नी। अरे अठूं काम करे ने वठे जावणो पो। दन भर थोड़ी थारी माँ री देखभाल करनी, ने शाम रा पाछा आ जाणा खाणा टाइम। हाँ सासू जी, वो तो थे घणो बढ़िया कियो। मारो मन नी लागे तो मैं अठे काम करे ने जाइन मम्मी री साता पूछ ने पाछी आई जाऊँ मैं। अरे बेटा, थारी नणंद रो बात रो बुरो नी मोननो। अरे वा तो है ही एड़ी, वनो हबाव जाणो सुला में घाले जेड़ो। वनो बात रो अतरो बुरो मती मोनजे। हाँ सासू जी, नी मोनूं, पछे कोई करूँ। अरे सासू जी, दीदी अतरा रोक टोक क्यों करे? अरे बेटा, कोई करूँ, हैं? तने तो ठा ई से, थारा होरो जी है भोळा, जको अतरो हेंग घर खर्चो लावीजे कोनी, जको हेंग वा हिसाब किताब वा ईस राखती ठेठूं, हैं? ने मारो बेटो तो लाई 10 साल अणूं नेनो है, जो वा हेंग घर रो वा ई संभालती तो वने हिसाब ऊं ईस घर हलावती, जको वा होचे के अबे मारे हिसाब ऊं ईस हलाऊं हेंग। तो वनो बात रो कोई बुरो नी मोननो। हाँ, हाँ बेटा, मने तो लागे नी। अरे, थने हनीमून रो ना कियो, तो मने ही बुरो लागो, तो थने तो लागो ईस वे नी। अरे बेटा, मैं यूं केवूं, वनी तरफ मैं माफी मांगू थाऊं, ने थू कोई दिल माथे मती लईजे। हाँ, हाँ, सासू जी, थे माफी नी मांगनी, थे तो मारे घणा अच्छा हो। देखो थे, हाऊ और वस में कोई वातो हाले री है, हैं? अरे, मारी बूंडियो तो नी करो रिया? नी, नी दीदी, थारी कोई बूंडियो नी करो रिया हो। हाँ, तो वातो कीदो वड़ा नी निकले। अठे काम करो जण वई, घर रो काम ही करो नी अबे। बैठो हठे कोई वई, यूं वातो कीदो। हाँ, हाँ, जाऊँ दीदी, काम करन ईस। अरे मम्मी, थोने कतरी वार कियो, हैं? अरे थे आवती नी अतरी माथे मती साडो। अरे, अरे लगाम खोस ने राखो। अरे मम्मी, मने तो थोरी चिंता आवे री, जण वास्ते मैं थोने केवूं। अरे थोने केवूं थे हमें अतरा करो रिया अना माथे। अरे एड़ो नी आई जाए एक दिन, जको थोने नौकराणी बणाई दे अण घर री। अरे मम्मी, मैं तो केवूं थे अने अतरी सूट दो नी। अरे तो आगे जाइन आ घर अना हिसाब ऊं ईस हलावेला के मारे घर में कोई वेणो सीजे ने, कोई नी वेणो सीजे ने, कने कठे राखणा ने, कने कोई करावणो काम ने। अरे मम्मी, थे मोनो भले मती मोनो, मैं थोरे भलाई रे वास्ते केवू री हूँ के अरे अन वींदणी ने अतरी माथे मती सड़ावो। अरे अम्बी समणी लगाम खोसेन राखो नी, तो थे घणा हुक पावो। अरे आज थे अने कोई केवो कोनी, मैं केवू जको अने खारो जेर लागे, हैं? अरे तो काले दन थे कोई केवोला नी तो वा कदी मोनेला कोनी थोरो केणो। क्यों? के अनी तो वे जाई हिम्मत वे जाई बोला री। पछे आ पूरा घर माथे आ खुद रो हुक्म हलावेला। अरे बेटा, थू क्यों टेंशन लेवे, एड़ो कोई नी वेवे। अरे बींदणी एकदम बढ़िया है, बढ़िया खानदान री है, एड़ो कोई नी करेला, थू टेंशन मत ले। अरे बेटा, ले बैठ अठे, ई टेंशन कर हुनो, कोई नी वे, सांवरिया सेठ जो करी ज्यूं ईस वेला। वाह मम्मी, भूख लागी अबे, थारी बींदणी कोई खाणो बणावे तो बुलाओ जको खाणो खाई लो जी अबे। भाभी, खाणो बणावे तो लावो, भूख लागी है जोरदार, पेट में कुकड़िया बोले रिया। हाँ, हाँ दीदी, लाई दियो। लो दीदी, सासू जी खाणो खाई लो। अरे मम्मी, कोई खाणो बणायो है? मैं तो केवूं नी माँ कोई खाणो बणावणी नी काई। अरे बेटा, कोई कमी है खाणा में? खाणो तो अच्छो ईस है नी। अरे मम्मी, थोने तो बढ़िया ईस लागी नी, हैं? टेस्टी वो नी वो तो ही। अरे थने ठा है, बींदणी री गलती माथे पर्दो मती घाल, हैं? अरे यूं नी केवे के हाँ, सही कोनी। अरे मम्मी, मैं तो केवूं थे जाणे कोई केड़ी मोनो रिया हो, हैं? अरे अतरी तो कोई हग्गी बेटी नी मोने, जतरी थे वू ने मोनो रिया हो। अरे मने तो लागे रिया, वा थोरी हग्गी बेटी है, मैं कोई सौतेली वेवूं नी, ज्यूं मारे हाथे व्यवहार करो रिया, खाणो तो अच्छो ईस है न, अच्छो ईस है न। अरे बेटा, शांति हूँ खाणो खाई ले, ने खाणा में कोई कमी कोनी। अरे मम्मी, मैं थोने कीकर हमजाऊं, हैं? अरे मैं तो कहूँ थे सासू बणो, सासू थोड़ा कड़क रेवो। हे मम्मी, खाणा रो तो कोई, अरे थोने ठा कोनी, भाभी रो अणी टाइम कोन रे लागोड़ो ईस रे फोन। कणी मम्मी बात करे, कणी जीजू बात करे, कणी मम्मी बात करे, कणी बहन बात करे। अरे नेड़ो हावरो कोई है, हैं? अरे अन मैं अण घर में नी वहूँ नी, तो कोमरी होय तो रोज उठ आवे ने दन में 4 वेळा पी जाए पीर। हैं? अरे थे कोई केवो ही कोनी कि भई नेड़ो है तो अनो मतलब कोई तू हेंग दे हेंग दे जा सकी यूं। अरे बेटा, थने ठा कोनी, हैं? वन मम्मी तबीयत ठीक कोनी। जो वा फोन माथे बात करे सो करती नी, ने कदी जाइने भी आवे तो पर कोई फर्क पड़े? हैं? थने तो ठा ईस है, वन भाई तो है कोनी, वे दो बहनों है, एक बहन कॉलेज जाए परी, हैं? माँ दन भर एकली रेवे, तो आ कणी जाइन पूछ ले, ने कणी फोन माथे पूछ ले। अरे मम्मी, मैं थने केजो थे भोळा घणा, थे होशियार कोनी, हैं? अरे मने कोई ठा कोनी, भले भाई वेवो के भले मत वेवो। अरे थे हेंग दन अने पीर जावणो बंद करावो। अरे थने ठा कोनी, अरे जने पीर में मन लागोड़ो रही, तो वने हावरा मन कीकर लागी, हैं? वनो मन तो वठे वठे रेवे। एनी टाइम माँ कने माय दन रा जावो तो जावणो, शाम रा जावणो तो फोन में बात करनी। अरे जठे तक आ पीर जावणी बंद नी वई नी, वठे तक अने हावरा मन नी लागे, ने कोई बरोबर ढंगू काम नी करे। देख, आज खाणो ही बरोबर नी बण्यो। हाँ, ने खाणो वणे कटू अच्छो, हैं? अरे थने ठा है, अनो जीव तो एनी टाइम वठे रे, ने वना मंगो कोटा कोई नोके ने कोई नी नोके, जणे बरोबर कटू वणे। ए मम्मी, मैं तो थने केवूं, अणीस गोंव री, एक गोंव री सोरी लाई ने थू बहुत मोटी गलती कर दी है। अरे बेटा, तू रोटी खाई ले, क्यों बोले बींदणी ने आड़ी डोडी हेंग दन? अरे बेटा, थने कोई केवूं, थू हेंग दन वण लारे मते पड़, ने वण पीर जावणो आपे बंद नी करा सको। क्यों मम्मी, क्यों नी करा सको यूं के? अरे बेटा, थने ठा कोनी है, ब्याव रे पहला कोई कियो तो? आ बींदणी खुद कियो तो। हाँ, के अणी माँ एकली रेवे नी, तो हाज मोंद वे जणा ने भाई तो कोनी, जावणो ही पड़ी, हॉस्पिटल ले जावणो पड़ी, देख रेख ही करनी पड़ी, जण वास्ते आपे नी रोक सको पीर जावो। अरे मम्मी, मैं तो थने कह दियो, थू भोली घणी है, ब्याह वियो रे बाद में कोई शर्तो? अरे शर्तो है जको पहला री गी शर्त, शादी ब्याह ने शर्तो खत्म। अबे यूं शर्तो पालता रो नी, जण तो बैठ रो। अरे बेटा, मती बोल जोर जोर, वा बींदणी हण लेई कटी। हाँ, हाँ, थे अबीस डरबो करो बींदणी हूँ। अरे, मैं तो कहूँ, आ एक दन थे घणा पछतावला, अतरा बींदणी रा बींदणी हूँ डर डर ने रिया नी। सासू जी, मारे थो बात करनी है। हाँ, हाँ बेटा, बोल, कोई के? अरे सासू जी, मा मम्मी री तबीयत फांसी खराब वेगी है। कोई बींदणी, था मम्मी री तबीयत फांसी खराब वेगी? हाँ सासू जी, थे केवो तो मैं 2-4 दन वटे रे जाऊँ मा मम्मी कने। हाँ, हाँ बेटा, जा रे जा तू। वाह, वाह बेटा, जा तू, था मम्मी री देखभाल करजे। अरे भाभी, थोरे थोरे पीर ईस रहणो है तो ब्याव क्यों कीधो? हेंग दन हो कोई, हेंग दन पीर जाणो, पीर जाणो, पीर जाणो, हैं? अरे पीर रे अलावा थने कोई कोम ही उपसे कि नी उपसे? अरे मैं तो कहूँ थारी माँ ने कोई थारा ओई सिखायो है? थारी माँ यूं सिखायो कि बेटा तू दौड़ दौड़ पीर आई जाणो? अरे दीदी, मैं पहला थाने कतरी वार कियो, हैं? अरे मैं कहूँ कि मने भले थे कतरी गाळे बोलो, मैं सहन कर दूँ। अरे मारी माँ होमे मत जाओ। देखो, देखो मम्मी हमें, हैं? अरे थोरे बैठो बैठो देखो, आ जबान हलावे जको। ए, मैं तो केवूं थोरे बैठो बैठो यूं करे, हैं? थोरे गियो रे बाद में ए मन कोई घर में आवा दे। अरे घर में तो सोट ने मन तो देखी जाए कि कदी बेनी नी बोंदे लाई। अरे मम्मी, मैं तो कहूँ थे अभी समझ जाओ, हैं? अरे एनो लगाम खोसो, ने कह दो कि हेंग दन पीर जावा री कोई जरूरत कोनी, घर रा काम करो ने अटे बैठा रहो। हाँ, हमें ब्याह वे गयो, ब्याह रे बाद में तो हावरा में ध्यान देणो सीजे। पीर में जीव गाळ जण फसट हावरा मन कीकर लागी। अरे सासू जी, मैं कोई केवूं री हूँ, मन जावा दीजो, मा मम्मी तबीयत ठीक कोनी है, मन जाणो ही पड़ेला। अरे हाँ, हाँ बेटा, थने कुण ना क्यो? अरे तू जा, मैं मा बेटा ने फोन करूँ जो वो थने छोड़ दे, वटे थारे घरे छोड़ दे। अरे सासू जी, मैं तो कहूँ थे बहुत बढ़िया हो, मारे तो जन्म जन्म में एड़ी सास मलो। तो सासू जी ध्यान राखजो। हाँ, हाँ बेटा, जा तू। अरे मम्मी, थे कोई करो रिया हो, हैं? क्यों बेटा, कोई कीधो मैं? अरे तो मम्मी, थे भाभी रे मुंडा कने मने नीची देखाणे चाहो, हैं? मम्मी, खाई लो थे इस खाणो, मारे कोई खाणो कोनी। ए भगवान, अण सोरी रो कोई करूँ मैं, कीकर हमजाऊँ अने? देखो थे महाराणी 7 बजे ढूका, हाल तो नी आई है। अरे बेटा, कनी वाट देखे, कुण आवे रियो है? कोई आवण वाला है मेहमान कोई? अरे मम्मी, मैं कनी वाट देखूं, हैं? अरे थारी लाडली वो आई कोनी अजे, 7 बजे आए। अरे बेटा, तो वनी वाट जोवा रो कोई काम, वा तो वन मम्मी घरे गई है, हैं? अरे वन मन रही जा, वटे रह जाई ने पछे आई जी। अरे मम्मी, थे थोरी बींदणी ने बढ़िया सूट देन राखी हो नी? अरे बेटा, सूट नी दे राखी हूँ, वनी मम्मी री तबीयत ठीक कोनी है। जको, अरे वनी तो जिम्मेवारी है नी, हैं? अरे वन अन घर री है तो कोई भी हो, वनी वन भाई कोनी है तो वनी मम्मी री वत्ती जिम्मेदारी है। तो रही नी वटे। हाँ मम्मी, के वटे देखभाल कराने री है? अरे तो थोरी देखभाल कुण करी? अरे बेटा, मैं कोई बीमार थोड़ी हूँ, हैं? मैं तो तैयार टंस हूँ, ने मारी देखभाल कराने थू है, थारो भाई है। जणो बेटा, वा रे जतरा दन रेवा दे ने, उनी माँ री देखभाल करा दे, उनी माँ एक बार तैयार वे जाई तो वा पाछी आई जाई, मती आई जाई वा तो। वाह, वाह, मम्मी, मारो केड़ो तो कोई करो कोनी थे, हैं? मैं तो केवूं थे थोरी बींदणी ने पूरी सूट दो। अरे सूट क्यों दो? हैं, घर पूरो वनो नोवरो कराई दो। हैं, जगह जमी वे जतरी हेंग वनो नोवरो कराई दो, गेणो गोटो सब वने दे दो। ए काले दन जाई तो होरी लेन जाई। अरे बेटा, वा कटे जाई, हैं? वा पर घर छोड़ ने कटी नी जावे, ने वने कुण है? एक माँ है ने एक बहन है। हाँ, हाँ, मम्मी, जावेला नी तो तू होस ले। अरे, काले दन उनी माँ ने बहन ने अटीस लाइन राखेला। मम्मी, पछे रोईजो माथा रे हाथ देने कि अबे कोई वेग्यो। आज मैं केवूं जको मारो केड़ो नी मानो। अरे भगवान सांवरिया सेठ, कोई करूं हैं? अरे मने तो चिंता वे री है कि मारी बेटी रो एड़ो व्यवहार देख ने मारो घर नी टूट जाए कणी। हैं, बींदणी लाण कतरा दन बर्दाश्त करी? हैं, कोई तो दन वाई बोली। अरे अने अतरो कोटा कोई कलेश करा री आदत पड़ गई है, तो हर काम माथे किच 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 करती स रेवे, ने रोक टोक करती स रेवे। दीदी प्रणाम करूं। हाँ, हाँ, खुश रहो, किदोड़ा प्रणाम। कोई भाभी कटने वीर कटने जाओ रिया? अरे दीदी, मा मम्मी री तबीयत ठीक कोनी जको मैं जाऊ रही हूँ पाछी पीर। कोई ओ यूं हेंग दन आवणो ने जावणो ने, पाछ जाऊ रही हूँ, पाछ जाऊ रही हूँ। थोरे अटे तो पग टकीस कोनी, एक दन रेवणो ने पाछ दूसरे दन पाछ जावणो, चार दन आवणो ने, वरे पाछो एक दन रेवणो ने पाछ जावणो ने। अरे भाई, मैं थने केवू रही हूँ, थू अने प्यार में क्यों पागल वियो यूं, हैं? अच्छा लुगाई ने अटने अटने फेरबूस करी कि घरे कोई काम ही ध्यान दराई थोड़ो घणो। अरे दीदी, अन मम्मी तबीयत ठीक कोनी है। अरे, अने पीर जावा रो अच्छो बहानो मिल गयो। आ रे रे ने केवती रे कि आज मारी मम्मी तबीयत ठीक कोनी, आज मारी मम्मी रे यूं वेग्यो। अरे आ काले दन भर के दई, मारी मम्मी मरगी तो पछे थू तो यूं जावता रही ने आवता रही। अरे दीदी, थे क्यों नी हमजो, हैं? अरे थे हंग दन मारी माँ माथे क्यों जाओ थे? अरे मारे पहला बात वियोड़ी ब्याव रे पहला कि भाई मारी मम्मी री तबीयत ठीक नी वे, देखभाल करनी ज पड़ेला। ओ हैंग थोरे वजह तू वियो। थे हनीमून मन भेज दिया नी तो अतरी तकलीफ ही नी वेती। मैं मारी मम्मी ने बोल दियो तो मारी मम्मी ने चक्कर आयगो न पड़ गयो तो वण दन ही मारी मम्मी वे मारे। हैं दीदी, मैं घणे दन थोरो मौन राख दियो। अरे मैं तो कहूँ थे कुण ना केवण वाला? हैं, सासू जी नी केवे, ससुरो जी नी केवे, मारे ए नी केवे तो थे कुण केवण वाला? मैं तो जाऊँ मारी मम्मी रे सातो पूछण हैंग दन हैंग दन। अरे मैं तो हुला रे वास्ते केवूँ, हैं, पीर पीर में ध्यान दो तो हावरा में ध्यान कदी दो, हावरा में मन कदी लागी? अरे नणंद बाई जी, मारे तो मम्मी ठीक कोनी है के जण वास्ते मैं रे रेन पीर जाऊँ। अरे थे अतरो कुण केवण वाला है कि हावरा में ध्यान देवो न हावरा में मन लगाइन रेवो? अरे मैं तो थोने केवू री हूँ, थे अतरो इस केवो रिया हो, मने हैंग याद अवावणो रिया हो कि हावरा में किकर रेवणो सीजे ने पीर में रे रे नी जावणो सीजे। अरे तो मैं थोने केवू री हूँ, थे पछे हावरा में रेवो कोनी। थोरो how होरा रो फर्ज कठे गियो, ने थोरो घर रो फर्ज कठे गियो? हैं? थे हावरा में मन लगाओ कोनी, थे पीर में क्यों बैठा रहो? हैं? थे थोरा हावरा में ध्यान दो, थोरी जिम्मेवारी निभावो। मारी मैं अपना आप निभाई दूं, मने हिकावा रो काम कोनी। अरे मम्मी, तू देख री है, तू हुणियो है? अरे थारी बींदणी मने कोई केवे री है, हैं? अरे तो सासू जी, मैं अणमें कोई गलत कियो, हैं? दीदी, मने हैंग दन मारी औकात याद अवावणे कि थने यूं करनो सीजे, थने यूं करनो। अरे तो थोरी कठे गी, थोने तो करनो सीजे, थोने थोरो हावरो हमालनो सीजे नी, थे पछे अठे कोई करो हैंग दन? अरे मम्मी, मैं थोरे भलाई रे वास्ते केवू री हूँ, हैं? ए रे रेन पीर जाई तो घर रो काम कुण करी? अरे हैंग काम थोने ज करनो पड़ी। अरे बाई जी, थे काम री चिंता करो मती। अरे सासू जी, मैं कोई केवू री हूँ? अरे मारी मम्मी तबीयत ठीक कोनी, मने रोज अठनू अठने आवणो जावणो रेवे। अरे मैं तो यूं केवूं, थोड़ा दन आपे काम वाली राख दो। अरे थोड़ी आसानी हूँ काम वी जाई, ने मारी मम्मी रे देखभाल करन जावती रहूं ने आवती रहूं। हाँ, हाँ बेटा, नी वे तो राख दो काम वाली, पछे बीजो तो को करो। अरे मम्मी, थे केड़ा आसानी हूँ कह दियो कि हाँ, हाँ, राख दो, तो काम वाली जरूरत कठे, हैं? अरे थोरी बीनणी काम करनो पड़े नी, काम रे बहाने वा केवे काम वाली राख दो। ए, यूं फालतू खर्चा करो तो घर कीकर हाले यूं? हाँ, हाँ दीदी, हमें मने ठा पड़्यो, हैं? अरे काम वाली जरूरत कठे, थे हो नी काम करने तो। नी तो थे तो हावरे जाओ कोनी, हैं? महीना में 20 दिन तो थे अठे ज रेवो, 10 दिन रेवो, तो थे तो हावरे जाओ तो मैं कर दूं घर रो काम। हाँ, थे घर में तो अतरो हुकम हला सको तो घर रो काम ही कर सको। थोरो तो फर्ज बणे नी घर रो काम करा रो। अरे मम्मी, देख, देख तू, कोई केवे री है, थारी बींदणी कोई केवे री है, तू देख, हुणे कोनी तू। अरे तू आज नी बोले री है, जणे वो अतरो वे रियो है। अरे बेटा, थने हाथ जोड़ू, हैं? अरे तू मारे घर में कलेश करावणो बंद कर दे। अरे मम्मी, थे मने को रिया हो, हैं? मैं थारे घर में कलेश करू री हूँ? हाँ, हाँ बेटा, तू ईज करे री कलेश, तो नी जण कुण करे, हैं? अणी टाइम थारी भाभी रे कोई ने कोई गुस्सा करती ज रे। अरे बापड़ी बींदणी आयो ने पग री मेहंदी मेली नी वी, ने थू करे ढूकी, ओ नी खावणो, अठे नी जावणो, यूं नी करनो, यूं नी करनो, हैंग रोक टोक करे ढूकी। अरे मैं तो यूं केवू री हूँ, थू पीर माथे अतरो ध्यान मत दे, अतरो ध्यान थारा हावरा माथे दे। अरे बेटा, मैं तो थने हाथा जोड़ी करूँ, थू जा, मैं थू थारो हावरो हमाल ने मारो घर मती बर्बाद कर। हैं? थू यूं करती रही तो एक दिन मारे घर टूटतो ने कोई टाइम नी लागे। बींदणियों ने घणी दोरी वेटीजे आजकल री बींदणियों ने, हैं? थू आवती यूं गुस्सा करे ने यूं करे, तो काले दन बींदणी बेटा ने लेन अलग वेगी, तो मारा कोई हाल वेला? नी, हमें थू हैंग दन रोक टोक करे, नी जावणो, पीर नी जावणो। अरे, ये बात तो हैंग पहला महू वियोड़ी है, सर राखियोड़ी है कि भी मैं बाद में हावरा आयो और बाद में जाऊला, मा मम्मी रे साता पूसा ने बीमार वे तो हॉस्पिटल लेन जाऊला, 4 दिन वठे रेऊला। तो मने कोई अंतराज नी हतो, तो मैं खुशी खुशी हाँ कर दियो। ने रे गया, ने हमें जावे रिया तो मने कठे तकलीफ कोनी, तो थने क्यों तकलीफ वेवे री अतरी? अरे, वूरी कोई जिम्मेदारी है, वूरी जिम्मेदारी वू ने मती हिका, थू ही हीक थोड़ी, के थू ही वण घर री बू है, थारी कोई जिम्मेवारी है? अरे बापड़ी बींदणी ने क्यों अनो पीर वास तोड़ावे री है? थू तो पीर रो मोह तोड़ दे। अरे बेटा, मैं तो थने हाथ जोड़ी करूँ, थू जा थारे हावरे, थारा हावरे रो घर संभाल। अरे बेटा, थू हमें आवती, हमें अतरी गाल गसोल करे। अरे बेटा, माँ बाप कोई उमरा पड़ू नी आया। अरे माँ बाप तो काले जाई परा, बाकी भाई भोजाई स राखेला आखिर में थोने। अणो कनी स आवणो, अणो कनी जावणो। हेत तो दीदो लेला। हाँ, थू राखी अणो रो तो ए थारे पहला राखेला। ने थू यूं करी तो ए कठू राखी थारो। अरे बेटा, थू अतरी खोडला कर कर ने, हैं, थारो पीरवास ऊबो करे री है। अरे मैं नी सहूं, अरे थू जोणे माँ बैठी जारे तो आई जाऊं। अरे माँ हूँ नी एकली मायको नी वेवे, हैं? अरे भाई भाभी के उम्र तक जीवो जारी पीरवास सीजे। जण वास्ते केवूं, थू थारे भाई भाभी हूँ राजी राजी रेवे, तो बाद में थने थारा भाई भाभी होरा राखेला। अरे, आ बींदणी लाण पराई जई है, आपे आओ तो ही अणमें गाल गसोल, गाल गसोल करो, हैं? तो आ लाण पराई जई, पसे आ आपोने देखी के भाई आ यूं करे तो अणो व्यवहार यूं ही रही। अरे, अने आपे हमें अच्छे हूँ राखो, तो काले आ ई आपोने बढ़िया राखी नी। जण वास्ते मैं तो केवूं बेटा, तू बींदणी हूँ बणाईने राख, तो थने कोरे काले दन पीर आई मारे मरियो रे बाद में, तो दौड़ ने बींदणी होमे आवेला, ने थने बोलावेला। हाँ, हाँ, मम्मी, तू सही केवे री है, हैं? अरे, मैं हेंग टेम मन भाभी ने यूं यूं करती री। अरे, थे कतराक वरा, हैं? बाद में तो भाभी ऊस मारे पीर वई नी। अरे भाभी, माऊं गलती वेगी, मने माफ कर दीजो। अबे मैं थों कोई रोक टोक नी करूं। अरे, थारी मम्मी है तो थे तो जाओ हंभाळन। अरे भाभी, मने नी ठा है तो, हैं? अरे, मने एड़ो लागतो कि मैं भाभी माथे हुक्म नी हलाऊं, तो भाभी आवता इस घर रा मालकिन वण जाइन, धणी वण जाइन, हेंग एक ही जो करी। अरे, मने ठा है, मैं पहला हूँ मैं इस घर हलावती, तो मैं क्यो अबे ठेठ तक मैं हलाऊं। अरे, मैं पीर मोह में भूल गई थी कि मने मारा हावरो हंभाळणो है। भाभी, मने माफ कर दो, आज रे बाद में मैं थोने कदी नी केवूं, हैं? अरे, ओ थोरो घर है, थे थोरे जैसे जीव हंभाळ राखजो, थे थोरे जैसे जीव करजो। अन घर रा मालकिन थे हो, मैं कोनी। भाभी, थे आज मारी ओंखे खोल दी, हैं? के मने मायका माथे अतरो ध्यान दीदो ने अतरो ध्यान मारा हावरा माथे दीदो कोनी, तो मारा हावरिया मा माथे हेंग खुश रेवता। हाँ, हाँ, बाई जी, मने माफ कर दीजो, मैं गुस्सा गुस्सा में, मम्मी तबीयत ठीक कोनी तो मैं थोने कोई कोई बोल गई हूँ। अरे वाह, वाह दीदी, थे चिंता मत करो, हैं? अरे वे जाए गलती तो कणूं नी वेवे, इंसान वे, सबूं वे जाए गलती तो। माऊं भी वे नी, मैं तो थोने कोई न कोई बोली हूँ नी। हाँ दीदी, आपे दोई अबे बहनों रे जीव रहणो, रोज प्रेम हूँ रहणो। हाँ, हाँ भाभी, आज रे बाद में मैं थोने कोई रोक टोक कोई नी करूँ मैं। जो थे साव जीव करजो न साव जीव घुमान जा सको न, मारी गलती वेगी न मैं थोने हेंग रोक टोक करने अतरो कर दियो तो हनीमून रा टिकट कटाएड़ा 4 महीना रा मैं कैंसिल कराई दिया। कोई बात नी दीदी, हमें वियो जो कुछ वियो वने कोई नी टाल सके। अरे भगवान री इच्छा इस नी हती सांवरिया सेठ जावा री। अबे कदी वरे मौको मली जदी जाओ।